अरे का संगत करबे वो नारी के। हाँ। अरे ते मरबे ते दूसरा बनाही। वाह भाई वाह। अरे संगत करना हे ते मोर राम के। जय श्री राम। भवसागर ले पार लगाही। ये संसार में काकरो संगत करे ठीक नहीं हे दादा। हाँ। हाँ। जेला मोर, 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 मोरे, मोरे कहाथस, ये सुवारी हा। अरे माँ कसम, 2 बजे रात के नहीं आ रहा हूँ, खाए च नहीं रहा है बाबू, मोर भी कर रहे। गो, सोझे मुहाटी में बैठ के देखत रथे। इतना प्रेम करथे, इतना मया करथे, जब तक के मैं नहीं आ रहा हूँ ना। ओ, तो काका, जागत रथे का? खाए च नहीं रहा है। हाँ? धोखा छोड़ देबे, जे दिन ते मर जाबे ना, हाँ। वही तोर सुवारी हे। हाँ। चौखट के ओ पार नहीं जाए। नहीं जाए। दुआर में माटी दे दिही। हाँ। स्वार्थ की इस दुनिया में कौन किसी का होता है? अरे स्वार्थ की इस दुनिया में कौन किसी का होता है? अरे जिस पर तुम भरोसा करोगे ना, वही तुम्हें धोखा देता देता है। संगी जहुरिया मन कतका धुरिहा ल जाही, केवल पाटही ततके धुर ले। अउ उहाँ कन्हो पाट दिही कका, संचालक कका, पाट दिही ना, ओती लहुटही ना, हाँ, त गारी देत आथे। ले, देख, एतवार ह छुट्टी मिले रहिस हे, ले आजे मरना रहिस हे। ले देख, एक दिन ह एंजॉय करे के समय मिले रहिस हे, बहुरिया खा के रख दिस। वो दुकान वाला ह गारी देथे, "हे, तो ये वो पुटांग मरे हे यार, चार झन मन पैसा देबो आय कर, ये थोरे दे दिही भैया पैसा, ये ले आजे मरना रहिस हे।" संगवारी मन उसने कथे। हाँ। कोई संग में कहीं नहीं कका। हाँ। कहीं संग में जाने वाला नहीं है, न कोनो संग के साथी नहीं है। नहीं है। दिखत ततका दुनिया सब ह बेकार है, अउ भगवान के नाव भर ह सार है। केवल भगवान के नाव भर ह सार है भाई रे। तेकरे सेती कोनो किहिन जे। हाँ। ये तोरे तन के रहत ले संगी सिया राम गा ले गा। तोरे तन के रहत ले रे भैया सिया राम गा ले गा। ये तोरे तन के रहत ले संगी सिया राम गा ले गा। तोरे तन के रहत ले भैया सिया राम गा ले गा। ये दुनिया हरे चार दिन हरे, ये दुनिया हरे चार दिन हरे, राम गा ले वो। तोरे तन के, तोरे तन के रहत ले कका सिया राम गा ले गा। तोरे तन के रहत ले काकी सिया राम गा ले वो। का कहिके इहाँ आए हव गा। राम कइसे भुला गे। वाह भैया। ये दुनिया रे चार दिनिया, मया काबर भुला गे। का कहिके इहाँ आए। कइसे कहे? कइसे कहाँ भुला गे। ईमान से। ये दुनिया रे चार दिनिया, ये माया में तैं भुला गे। अरे का कहिके उहाँ ल आए। हव गा। काम कइसे भुला गे। वाह भैया। ये दुनिया रे चार दिनिया, मया काबर भुला गे। का कहिके इहाँ आए। कइसे कहे? कइसे कहाँ भुला गे। ईमान से। ये दुनिया रे चार दिनिया, ये माया में तैं भुला गे। नहीं जाए संग बेटा बहू रे, नहीं जाए संग बेटा बहू, हरि नाम गा ले वो। तोरे तन के। एकरे सेती दाई। हाँ। अतका खर्चा करे हे मोर कका मन हा। मालेकर कका मन अतका खर्चा करे हे, काबर करे हे? स्कूल में एक संघरा दार भात चमकाबो कहिके। काबर खर्चा करे हे अतका कन कथों गा? कहीं न कहीं कारण होही न भाई। हाँ। एकर सेती खर्चा करे हे दाई। गांव भर मिला के, गांव भर मिला के, अरे एको झन कन हो राम कहि पारबो। अतका झन मिला के एको झन अगर राम कहि पारबो, त अतका बड़े आयोजन करे हन, ये सफल हो जाही। हाँ। कोन हो किहिस गा? अरजी सुनो हरि मोर। बंधना छोड़ो बंदी छोड़। अरजी सुनो हरि मोर, बंधना छोड़ो बंदी छोड़। तुम्हर छोड़ के हरि जी कोन गे मोर? अरे तुम्हर ले छोड़ के हरि जी कोन गे मोर? अरजी सुनो हरि मोर। सुनो हरि जो, अरजी सुनो हरि मोर। सुनो हरि। तुम्हर ले छोड़ के हरि जी कोन गे मोर? अरे तुम्हर ले छोड़ के हरि जी कोन गे मोर? जय हो। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। वाह भैया। आदरणीय मोर कका, निवेदन करंव, तोर 40 मिनट समय बचात हंव, पहले एकर सेती विसर्जन करे 40 मिनट फेर लागे, है ना? पुनः निवेदन करंव, आधा मिनट, 40 मिनट लगही पक्का, बिना कुछ कहे, बराबर आपके समय पूर्ण हो जाए। आरती करबो, हैं? बराबर, बराबर, बराबर बेटा, है ना? पूरा कंप्लीट ओतके जुआन हो जाही, जतके जुआन में कहा तो ओतके जुआन हो जाही। काबर? पूर्ण कार्यक्रम उहिच ल करना हे, विसर्जन घलो उहिच ल करना हे। अउ फेर उहां उतरे हो, चार पांच ठन फरमाइश हे। ओकर फरमाइश ल घलो पूरा करना हे इच में। हाँ, झूपे वाला। बराबर सबके फरमाइश पूरा करहूं लाला। हाँ। है ना, जेन कबे आरती के बाद ते रंगो बत्ती गा कबे गा दो। काबर? हमन उच में फेमस हन। कुछ भी, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी, इल्मी, फिल्मी। जैसे गाबे कबे वैसे गा दो। हाँ। है ना, तो आप ला निवेदन करंव कका, 40 मिनट आपके समय लूहूं ना पक्का, कोई प्रकार के कहीं नहीं करो, 40 मिनट रख लेना, 40 मिनट दूहूं आप ला फिर। बराबर आपके बात ला रखहूं, 40 मिनट दूहूं आप ला फिर। बोल श्री सीताराम जी भगवान के जय हो। अइसने करत करत करत, खुशी के माहौल हे कका। अइसने करत करत अयोध्या के मन ला पता नहीं चलिस, जइसे गोड़ा ल वाही के मन ला पता नहीं चलिस, कतका दिन शनिचर एतवार ह नहाक गे। पता नहीं चलिस, समय कहते कहत नहाक गे। हाँ। लेकिन अभी जेन समय नहाक गे कका, वो समय ह अउ नहीं लहुटे मोर पिताजी। हाँ। समय चूक पुनि क्या पछताना। बरसा गई और खेत सुखाना। एक बेर जे समय बुलक गे कका, वो समय बुलक गे। हाँ। अउ लहुटही कबे, नहीं लहुटे। हाँ। कोनो उर्दू शायरी वाला मन लिखिन। का जी? कका, तब तक के आरती बनात रह, मैं कव्वाली गात हूँ। अरे वक्त बीता पलटता नहीं है। क्या? अरे वक्त बीता वो पलटता नहीं है। उर्दू शायरी का हिंदी रूपांतर किया गया है, शब्दों पे गौर करिएगा। लेख विधना का टलता नहीं है, वक्त बीता पलटता नहीं है। अरे वक्त बीता पलटता नहीं है। वक्त बीता पलटता नहीं है। वक्त बीता पलटता नहीं है। वक्त बीता, अरे वो पलटता नहीं है। तो क्या? क्या? लेख विधना का टलता नहीं है। अरे लेख विधना का टलता नहीं है। जय हो। और शेर सुनिए। हाँ। अरे आंख में जो पानी है, आंख में जो पानी है, हाँ। जिसे हम आंसू कहते हैं। अरे आंख में जो पानी है, हाँ। अरे कौन उसका स्वामी है? हाँ। गिर गया तो मोती है, रुक गया तो पानी है। संसार में अइसन का चीज हे कका, जेला दुनिया कहीं चीज नहीं खा सके? का हे? त वो सिर्फ नाम हे। हाँ। नाम भर ला संसार में कोनो खाय नहीं सके कका, कोनो चीज नहीं। इसलिए का होगे वो नोनी ला, मानत नहीं हे वो। हाँ, अब मानही, काबर मिस कॉल हो गे। अरे लेख विधना का टलता नहीं है, अरे लेख विधना का टलता नहीं है, अरे लेख विधना का टलता नहीं है, लेख विधना का टलता। बोल सीताराम जी भगवान की जय हो। तब तो कथे गा, अरे बसंत आने से प्रकृति सुधर जाती है। हाँ। बसंत आने से प्रकृति सुधर जाती है और परिवार में अच्छा संस्कार होने से परिवार की संस्कृति सुधर जाती है। पता नहीं कतका जुवान एक महीना बुलक गे। हाँ। एक के दिन होइस कथे काकी, एक महीना के वो देत रहे काया। एक महीना के एक के दिन होगे कथे गोस्वामी जी महाराज। दोहा म लिखिस, मास दिवस का दिवस भा, अरे मरम न जाने कोई, रथ समेत रवि थाके वो, निशा कवन विधि होय। रथ समेत रवि थाके वो, निशा कवन विधि होय। मास दिवस का दिवस भा, मरम न जाने कोई। रथ समेत रवि थाके वो, निशा कवन विधि होय। रथ समेत रवि थाके वो, निशा कवन विधि होय। वाह भैया। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। समय बड़ा बलवान हे संगी, हाथी मर गे चांटी में। समय बड़ा बलवान हे संगी, हाथी मर गे चांटी में। अउ एक दिन अइसे समय आही दाई ददा हो, त हम सब मिल जाबो माटी में। समय के बहुत महत्व हे कका, बहुत बड़े महत्व हे समय के। जी। जे समय के संग संग चलथे, समय ओकरे संग चलथे पिताजी। हाँ। समय केहे त मोला सुरता आगे, मालेकर कका, समय केहे त मोला सुरता आगे। संचालक मौसा, समय के सुरता आगे बेटा, बतात हंव समय के का महत्व हे जीवन में। हाँ। बहुत बड़े कवि अस तें हा। काबर ते तोर यूट्यूब चैनल ला बतात रहे, हम समझत रहे। कहीं न कहीं तोर कलम चलथे, ते लिखथस। काबर? बहुत बढ़िया भाव हे। जे मनन चिंतन करही, तिही लिखही कका। हाँ। जे खोजही, ते पाहीच। हाँ। अब ते सुनत रह, समय का महत्व हे, मैं बतात हंव। जीवन भर में एक साल के का महत्व हे? पूरा जीवन भर में एक साल के का महत्व हे? ओला पूछ। कतिला? जे 12वीं के परीक्षा देवाय रहिस हे, साल भर पढ़िस हे, 12वीं के परीक्षा देवइस हे, फेल हो गे। ओला पूछ कि एक साल के का महत्व हे तेला। जिंदगी भर में एक साल नहाक गे कका। हाँ। 12वीं खतम। एक साल कथस भाई रे, अरे एक महीना का कीमत हे, ओला पूछ कतिला, जे सरकारी नौकरी में हे अउ एक महीना के वेतन नहीं मिले। लटपट नहाकिस समारू। के महीना में रगड़ा टूट गे रे। लटपट नहाकिस, अइसे कही ओ, उधारी करत करत हक खा गेंव कही। एक महीना कथस कका, अरे एक हफ्ता का कीमत हे, ओला पूछ कतिला, जे अस्पताल के खटिया में सुते हे तेला। ऑक्सीजन चढ़े हे। के महीना में पार्वती, हाँ, त नस नस धर दिस मोर बर, उतान सुते सुते। भगवान कोनो झन कहा अस्पताल भेजे बर, अइसे कही। एक हफ्ता कथस कका, पूरा जीवन भर में एक दिन के का महत्व हे, ओला पूछ कतिला, जेला दिन भर में खाए बर नहीं मिले हे, अउ एक गिलास पानी नहीं मिले। लांघन भूखन हे। एक दिन में जान डारही कका, जिंदगी भर के ला। एक दिन कथस भाई रे, अरे एक घंटा का महत्व हे, ओला पूछ कतिला, जे हा मउहा पेड़ के तरी में बइठ के इंतजार करत तेला। कइसे? निकल गे? कोन हे, काय कहत हे? अरे, इहाँ घाम लागत हे, आना। वो उद्दे उद्दे मोबाइल ला देखही। हाँ। त उद्दे 1 घंटा थोरे हो जाही चंडाल। नहीं। जब तक के 60 मिनट नहीं होही, 1 घंटा नहीं होय। वो ह जानही कि 1 घंटा का कीमत हे मउहा तरी म तेला। हाँ। 1 घंटा कथस कका, 1 मिनट के का कीमत हे जीवन में? बहुत बढ़िया घटा के देखत रहो नहीं ते। जीवन में 1 मिनट के का महत्व हे, ओला पूछ कतिला। जे हा पुरी जाए बर टिकट कटाए रहिस हे अउ ठउको स्टेशन में गिस हे अउ गाड़ी ह छूट गे। ओला पूछ, ओहो, 1 मिनट पहिली जाए रहतेंव सुखबती, गाड़ी ह मिल जाए रहतिस वो। वो जानही 1 मिनट के का कीमत हे तेला। हाँ। 1 मिनट कथस कका, जीवन में 1 सेकंड के का महत्व हे, ओला पूछ। हाँ। कतिला, जे नांदगांव ले गोड़लवाही आए बर ठउको करमरी करा आए रहिस हे, ये दइसेच भर करे हंव फलाना, बंग ले नहाक गे गाड़ी रे। ये दइसेच भर करे हंव, बंग ले नहाक गे, नहीं त इद्दे सिरा जाए रहतेंव। हाँ। ओला पूछ कका, 1 सेकंड के का महत्व हे? सही बात। ये जीवन की महत्व हे भैया। हाँ। जे जीवन भर में, हाँ, समय ला अपन महत्व ला जानथे, सही बात। वो जीवन में जरूर आघू जाथे कका। हाँ, वाह भैया। ये जीवन का महत्व हे। जी, तब तो कथे जी, समय बड़ा बलवान हे संगी, मत मानो कोई झूठी। गई कैकई के पास मंथरा, अब पिला दिया है पूठी। अरे सदा किसी के सर पर ताज नहीं होता, सदा किसी के जिंदगी में राज नहीं होता। दीन दुखियों को मत ठुकराओ, क्योंकि भगवान के लाठी में आवाज नहीं होता।